खालद राव जी की खास फरमाइश। मुखे लगे थो मुझो मुकदर जी बुआ गुजरे तो जे को मुता सो मंजर जी बुआ तखलीक आ मिट्टी जी नजरों जॾहिं मिलन जूं लिंगथा ॾकी वञनि हुन जी नज़र में को मंतर जी बुआ तखलीक आ मिट्टीअ जी ओ हर माण्हू सुहिणो कीअं बुत में दम थो फूके मुसवर जी बुआ दिल ऐं ज़हन ते शायल विछड़ण जो ख़ौफ़ वा दिल जाए भी नथो ॾे दिल पर को अजीब वा तोड़े थो करे तो फिटाइण जी तोड़े थो करे तू फिटाइण जी तब तो साने बाग़ वेंदास हिकु दर्स वफ़ा जो दोस्त असां दुनिया खे पढ़ाए वेंदास तू जीअं बि हले ओ तू जीअं बि चले तुंहिंजी न शिकायत का बि कभी काबे भला कीअं पेर कबा ईमान बचाए वेंदासी गीत जो ॻाइण आहे तमामु बेहतरीन जो गीत हुयो मशहूर हू अकेलो घूमे या घूमे गैर सा हू अकेलो
रुकिया रात में खवसी